मां पचायां थी नाश्ते जे लाइ मेहा। मेहा असां ईअं ई पचाईंदा आहियूं जीअं पटाटा तरबा आहिनि, छिले कटे मथां हिन जे मां थोरो लूणु विधो आहे, हल्को तेल विझी हिनखे तरियां थी। ऐं मेहा जेकॾहिं नरम ऐं कचड़ा हुजनि त उन्हनि खे खरड़े सरड़े छिलबो आहे, पर जेकॾहिं सख़्तु हुजनि थोरा पका हुजनि त पोइ पटाटनि वांगुरु उन्हनि जूं खलूं लाहे थियूं सघजनि। बाक़ी हे तरबा सेम पटाटनि वांगुरु। हिननि जी पहिरियों बि रेसिपी मौजूदु आहे मुंहिंजे चैनल ते। अस्सलाम वालेकुम। हिक ॿिए सुहिणे सुठे पुरुमीद ऐं ख़ूबसूरत सुबुह जी ऐं ॾींहं जी इब्तिदा थी चुकी आहे ऐं व्लॉग मां शुरू करे चुकी आहियां। नंढड़ा 2 क्लिप्स तव्हां ॾिसी चुका आहियो। गलो कुझु ख़राबु आहे ऐं ज़रूरी आहे त पंहिंजी केयर कजे, त इन जे लाइ मां सॼो सियारो तक़रीबन बल्कि ऑटम खां जीअं ख़िज़ा शुरू थींदी आहे त मां गर्म पाणी सां ऐं लूण सां गरारा करणु शुरू कंदी आहियां। ऐं ईअं बि थींदो आहे जॾहिं गीज़र हलाईंदा आहियूं त विझंदे महिल या वज़ू कंदे महिल लूणु न बि हुजे त उन मां गर्म पाणी सां मां ज़रूरु जेका आहिनि गरारा कंदी आहियां। इहो ॾाढो फ़ाइदेमंद आहे कि एंटीबायोटिक खाइण खां या वधीक बीमार थियण खां बहितर आहे त माण्हू इहे प्रिकॉशन्स वठे या घर मां ई जेको आहे कुझु न कुझु पाण डेली कंदो रहे त जीअं न ख़तरनाक दवाउनि जे असरनि खां बची सघिजे। सो ॾिसूं था अॻिते छा थो थिए। अॼु मुंहिंजो इरादो आहे हिन कॉर्नर खे थोरो सेट करण जो। सेटिंग त इहा ई रहंदी जीअं आहे। हिन भित खे मां थोरो साफ़ु कंदमि ऐं हिन भित खे मां थोरो डेकोरेट कंदमि। हर वक़्तु हिन मां जेको आहे रंग छणंदो थो रहे त मां ॾिसंदमि त अॼु हिन खे खरड़े साफ़ु कयां त जीअं हिन जो जेको बि पेंट लहे थो उहो कंप्लीटली लही वञे। ऐं उन खां पोइ हिननि सॼनि प्लांट्स खे बि मूंखे उघणो आहे या धोईंदमि या उघंदमि, ॾिसां थी छा थी कयां। ऐं हिन भित जी मूंखे थोरी डेकोरेशन करणी आहे ऐं तव्हां सां शेयर कंदमि, तव्हांखे ज़रूरु मज़ो ईंदो। हाणे हिते ही किचन जो दरवाज़ो आहे, क्रॉसिंग आहे त हर वक़्तु हिते एतिरी डस्ट पवंदी रहंदी आहे। शयूं हटायूं आहिनि, प्लांट बि धोई रखियो आहे, त हाणे हिन सॼे जी मूंखे जेको आहे डस्टिंग बि करणी आहे ऐं वरी हिते सेटिंग बि करणी आहे। ॿाहिरि इहो रोज़ु करिणो थो पए, कंहिं ॾींहुं सुस्ती बि हूंदी आहे त वरी छॾे बि ॾींदी आहियां, पोइ ओतिरो ॿिए ॾींहं ते अॻी पोइ कसर निकिरी वेंदी आहे। अॼु मां काफ़ी सवेर खां कमु शुरू कयो आहे ऐं तक़रीबन 9 बजे खां शुरू कयो अथमि। हिन बास्केट में रखंदी आहियां मां हिते गिलास। सो इन जे हेठां कॾहिं कॾहिं जेको आहे गिलासनि मां पाणी जा ड्रॉप्स हेठि लही था वञनि, लीक थी था वञनि, त इन जे लाइ मां हिन जे हेठां कॾहिं कपिड़ो या कॾहिं टिशू पेपर रखी छॾींदी आहियां त जीअं पाणी जेको आहे न हेठां गंदु न करे। उहो मिटी थी पए, पाणी थो पए त ख़राबु थो थी वञे ॾाढो। ऐं हीअ गिलास सॼा ॿीहर धोपंदा, प्लांट हिते वापसि मां सेट कंदमि। हुनखे झटको इन करे ॾिनो त जेको बि एक्स्ट्रा पाणी हिन तां वहिणो आहे उहो वही वञे। सो हीअ मुंहिंजो हिते हमेशह हीअ या को न को मुंहिंजो प्लांट जेको आहे किचन में रहंदो आहे ज़रूरु। मूंखे इहो मज़ो न ईंदो आहे, मूंखे पंहिंजे आस पास हर तरफ़ जेके आहिनि प्लांट्स ॾाढा वणंदा आहिनि। सो हिननि गिलासनि ते बि कुझु डस्ट पियल हुई, इहे रखिया अथमि। ज़हरा जबीन अची वई आहे, उहा कमु कंदी। कमु त मां बि रोज़ु सवेर खां ई शुरू कंदी आहियां, पर अॼु ॼण मां व्लॉग ठाहिणु सवेर खां शुरू कयो, छो त मां रोज़ानो देरि सां स्टार्ट थी कयां त पोइ उहो जेको आहे ड्यूरेशन तमामु मुख़्तसिर थो थी वञे। हीअ सभु शयूं हटाए हिते रखियूं आहिनि। हे पाणी बि भरे रखियो आहे, वॉटरिंग कैन हिननि खे वॉश कंदमि। बाल्टी में कुझु पाणी रखियो आहे, हिन सां मां हे सॼा नंढियूं नंढियूं जेके डेकोरेशन्स आहिनि उहे धोईंदमि। मोटर हलायो अथमि, शायदि तव्हांखे मुंहिंजो आवाज़ु थोरो घटि ॿुधण में अचे या गोड़ ॿुधण में अचे। ऐं हिते जेको आहे हीअ मां ख़ाली करे छॾी आहे जाइ, तव्हां ॾिसो हीअ हालत आहे। त हिनखे खरड़े मां साफ़ु कंदमि। ऐं हीअ वॾो प्लांट मां न हटायो आहे छो त हिन जा पन मां हीअं आले कपिड़े सां उगी वठंदमि। हीअ प्लांट मां हयो हो, इहो न लॻो आहे, तॾहिं मां हिनजी काठी हिते छॾे थी ॾियां उमेद सां, इन उमेद सां त इनशा इहो लॻी वेंदो। सो हितां सॼो रंग खरीदींदमि, सभु शयूं धोईंदमि ऐं उनखां पोइ जेको डेकोरेशन कीअं थी कयां भित जी, बसि नओं हिकिड़ो आइडिया आयो सम्झ में त सोचनि पोइ तव्हां सां बि शेयर कयां। प्लांट्स खे मां हमेशह जेको आहे न वॉटरिंग कैन सां धोईंदी आहियां, वॾा नंढा जहिड़ा बि हुजनि, छो त अगरि पाइप सां धो त उन में हिकु त पाणी ज़ाया बि थींदो आहे, ॿियो उन पाइप जे ज़ोर ते उन जी मिटी बि सॼी निकिरी थी वञे प्लांट्स मां। त मां कोशिशि इहा ई कंदी आहियां त हमेशह इन्हनि खे वॉटरिंग कैन सां ई धोआं। हाणे हीअ त धोपिजी विया आहिनि, हीअ सुकंदा जेसि ताईं हिन जो पाणी ड्रेन थी वेंदो जेको एक्स्ट्रा आहे, तेसि ताईं मां वरी इन भित खे साफ़ु करे ऐं डेकोरेट करे वठंदमि। हिननि खे विझां थी बाल्टी में, मुंहिंजो इहो ई तरीक़ो हूंदो आहे हमेशह त ईअं साफ़ु थी वेंदा आहिनि, धोपी वेंदा आहिनि। ठीकु आहे। सो ही नंढड़ा वॾड़ा जेके बि हिन में आहिनि प्लांट्स त धोपी विया, रेक खे पोइ मां साफ़ु कंदमि पाणी आले कपिड़े सां
सो ही हिन में पिया हूंदा, हिननि जी मिटी बि थोरी नरम थी वेंदी, तेसि ताईं मां भित खे साफ़ु करे डेकोरेट कंदमि। सो ही मुंहिंजो कॉर्नर साफ़ु थी वियो। तव्हांखे ॾिसण में बि ईंदो त ही पहिरियों खां काफ़ी बहितर पियो लॻे। ऐं ॿी ॻाल्हि त हिन में जेको मां डेकोरेशन कई आहे इहे आहिनि टाइल्स, पेपर टाइल्स। ठीकु आहे, इहे ऑनलाइन मां घुरायूं हुयूं, मूंखे पर एॾी ख़ासि क्वालिटी इन्हनि जी न लॻी। ऐं ॿी ॻाल्हि त थी सघे थो त हीअ काठ ते या ॿिए कंहिं सरफेस ते टाइल ते चिंबड़ी वञनि, पर जीअं त हीअ रफ भित आहे ऐं हिन मां अञा ताईं जेको आहे डस्ट ऐं हिन ते मौजूदु आहे, घणो ई मां साफ़ु कयो, पर पोइ बि हीअ भित स्मूथ न आहे। ज़ाहिरी ॻाल्हि आहे, हिन ते चिंबड़नि न पिया, त मूं हिननि ते थोरी ग्लू बि हई आहे। हीअ आहिनि इहे टाइल्स जेके ऑनलाइन मां घुरायूं, डेकोर टाइल्स, ऐं ग्लू हिते पई आहे त हिननि जे कुंडनि ते ऐं पासनि ते हीअं चौधारी मूं ग्लू हणी ऐं पोइ हिननि खे चिंबड़ायो आहे। ऐं शायदि के स्मूथ सरफेस ते चिंबड़ी वञनि, उन्हनि ते मूं को एक्सपीरियंस अञा न कयो आहे, त उहो बि थी वियो त मां तव्हांसां ज़रूरु शेयर कंदमि। सो कुझु बहितर लॻंदी हूंदी। ऐं शाम जो हिते उस बि अचे थी, मूंखे न ख़बर त ही केतिरो सर्वाइव कंदियूं, पर बहरहाल वरितियूं आहिनि त मूंखे किथे न किथे त तजुर्बो करे हिननि खे यूज़ करिणो आहे न। सो हिते मूं हिननि खे यूज़ कयो आहे, वधीक ॾिसंदासीं त ही केतिरो टाइम हलनि थी पियूं। ॾाढी हवा आहे, ॾाढी डस्ट आहे हवा में, ऐं ख़ुश्क हवा आहे, गलो ख़ुश्क आहे, स्किन ख़ुश्क आहे। ऐं ही ॾिसो 10:30 थिया आहिनि ऐं 9 बजे हितां बुहारी ॾेई वई आहे, त पन कंटिन्यू किरनि था, वापसि ओतिरा ई पन किरी पिया आहिनि। ऐं हिते 2 पुराणी बुहारियूं तव्हांखे नज़र ईंदियूं। मोस्टली त असां उछले ई छॾींदा आहियूं, हीअ बि उछलण लाइ रखियूं, पोइ अचानक मूंखे ख़्यालु आयो त मूंखे कुझु वॾियूं डिघे साइज़ जूं तीलियूं थियूं खपनि, त छो न मां हिननि खे कटे हिननि मां उहे तीलियूं कढां। सो कोशिशि कंदमि त हिननि मां उहे तीलियूं कढी वठां। ऐं जंहिं पाणी में मूं धोतो नंढी नंढी डेकोरेशन जी शयुनि खे, उहो पाणी हिन बाल्टीअ में पियो आहे, ऐं उहो पाणी बिल्कुलु बि हारबो न। इनखे असां या त हिननि प्लांट्स में थी विझां, हे हू मां क्यारी में विझी छॾींदी आहियां, ऐं हीअ प्लांट्स मूंखे कुझु ख़ुश्क था लॻनि त इन्हनि में था विझूं, थोरो बची पियो आहे त उहो क्यारी में बि विझूं था। इहो ज़रूरी आहे, पाणी ॾाढो क़ीमती आहे। जॾहिं मां पहिरियों बि तव्हांखे ॿुधायो, हदीस आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी, त दरिया जे किनारे ते बि रहो त बुख पाणी जो ज़ाया न कयो। सो पाणी ज़ाया न ई करणु। ॿाहिरां जो कमु ख़तमु करे आयमि, किचन में अची वई आहियां, खीर रखियो आहे कढ़ण लाइ। मैं हिते ॾिसो हीअ शक्ल थींदी हिननि जी पचण खां पोइ। ऐं थांव हाणे धोई रखी वई आहे माई, कुझु ड्राई थींदा, उन खां पोइ जेको आहे हिननि खे अंदरि कंदमि। सो थोरी देरि खां पोइ वरी तव्हां सां मिलां थी। टाइम थिया 12 ऐं कुझु कपिड़ा धोइणा आहिनि मूंखे हथ जा। ऐं मां जॾहिं बि हथ जा कपिड़ा धोईंदी आहियां त मां सर्फ थोरी देरि पहिरियों भिॼाए छॾींदी आहियां, त जीअं बिल्कुलु ॻरी वञे, न त कॾहिं कॾहिं कपिड़नि जे अंदरि उहे दाणा चिंबड़ियल रहिजी वेंदा आहिनि। किचन में अची वई आहियां, मानी पचाए छॾींदमि। ज़ाहिर जुमो आहे त अॼु मुंहिंजो जेको लाइव आहे प्रोग्राम उहो बि करिणो आहे, त इन लाइ मां हर शइ जेका आहे वक़्त खां अॻु में करे छॾियां थोरी, त जीअं मुंहिंजो पोइ टाइम ज़ाया न थिए। ऐं हीअ मेहा बि पिया आहिनि, राति जो वाङण जी भाॼी पचाई, उहा बि पई आहे। टाइम थिया पूरा 2, वेंजी बि आहिनि, कपिड़ा बि धोई छॾिया। ऐं हाणे वेंदमि नमाज़ पढ़णु। मस्जिदनि में ख़ुदि पा हलनि था पिया। ऐं अॼु मां ड्रायर मां कपिड़ा न कढिया आहिनि, पाणी हुननि मां टपके थो, छो त हवा बि इलाही आहे ऐं उस बि आहे, ऐं हवा जेका आहे ख़ुश्क बि आहे। यानी मां डस्टिंग वारो कपिड़ो धोई ईअं निपूड़े ऐं वॉशरूम में विधो अंदरि बाल्टी जे किनारे ते, त उहो उते ई जल्दी 15-20 मिंटनि में सुकी वियो। सो हीअ बि हिते सुकी वेंदा। ऐं हा, हिते आयमि त हिकिड़ी इहा बि शइ तव्हां सां शेयर कयां। हीअ वारो जेको मुंहिंजो कैक्टस आहे न, इहो न लॻो, इहो सड़ी ख़तमु। सो ईअं त थींदो, हाणे उछलींदमि हिन खे पोइ। ऐं हीअ मुंहिंजो पुराणो मग भॼी पियो, ॿियो वठी आई आहियां, त हिन खे वरी मां डस्टबिन ठाहे छॾियो थोरी देरि लाइ। त मां पन पटींदी, मां चयो सफ़ाई करे वई आहे त किथे उछलियां। सो इहो हिकिड़ो कैक्टस थी वियो ख़तमु, इन जी कहाणी बि ख़तमु। ऐं हाणे मां नमाज़ पढ़ंदमि, पोइ 3 बजे मुंहिंजो लाइव सेशन आहे, उनखां पोइ असां मिलंदासीं। हिन महिल टाइम थियो आहे 5:30 ऐं मां ॿाहिरि निकिरी आई आहियां, टिकरी जी नमाज़ पढ़ी। अॼु फ्राइडे जो जेको लाइव सेशन आहे उहो बि न थी सघियो, छो त उनजे दौरान ई 3:30 बजे खां पहिरियों लाइट हली वई। ऐं 3 बजे खां अॻु में मां लाइव अचण जी कोशिशि कई त इंटरनेट न पियो हले। सो अॼु जो लाइव सेशन थी कोन सघियो। ऐं मां इहो सोचियो त जेकॾहिं लाइट अची वई 15-20 मिंटे में, त मां वरी कंटिन्यू कंदमि, पर अञा ताईं 2 कलाक थी विया आहिनि, लाइट आई कोन्हे। सो हाणे सभु कम रुकिया पिया आहिनि ऐं मां लाइट जो इंतज़ारु कंदे कंदे सुम्ही बि वरितो 1 कलाक सवा।
सो हाणे लॻी आहे मूंखे बुख, वेंदमि किचन में ॾिसां कुझु न कुझु हल्को फुल्को खाईंदमि। ऐं हीअ जेके कपिड़ा मां धोता 2 बजे सुकणा विधा, 5:30 बजे हिन महिल, यानी तक़रीबन कुझु कलाकनि में ही बिल्कुलु ईअं सुकी विया आहिनि ॼण उस में सुकिया हुजनि। हालांकि जॾहिं मूं सुकणा विधा त उस बि हिते थोरी देरि जे लाइ आयल हुई। सो हलां थी अंदरि, ॾिसां थी जेकॾहिं लाइट अची वई त व्लॉग खे कंटिन्यू कंदमि, न आई त पोइ त मुश्किल थी वेंदी, त हिनखे मूंखे हिते ई बंदि करिणो पवंदो। सांझे जी नमाज़ पढ़ी वरिती आहे, लाइट अची वई आहे, पर कुझु बि अॻियां कमु कंटिन्यू करण जो हाणे मूड न आहे। हिकिड़ी हिमत हूंदी आहे, हौसलो हूंदो आहे, माण्हू कंटिन्यू कंदो वेंदो आहे, पर इहे बिजली बंदि थियण जे करे थोरो मसइलो थी वियो, त हाणे मूंखां पुॼे नथो। त मूं सोचियो आहे त हिन वीडियो जे एंड में मां तव्हां सां पंहिंजे हथ जूं ठहियल कुझु शयूं जेके आहिनि शेयर कयां, रेलियूं मां तव्हां सां शेयर कयूं। मां हिन महिल तव्हां सां शेयर कयां थी की चेन्स जेके मां हिन महिल ताईं ठाहियूं आहिनि ऐं सेल कयूं आहिनि ॾाढियूं, ऐं पेंसिल टॉप्स। छो त मां जेसिताईं हैदराबाद में हूंदी हुअमि, स्कूल में मुंहिंजी जॉब हुई, त मां घर में बि ऐं स्कूल में बि मां एग्ज़िबिशन्स हणंदी हुअसि, डिफरेंट शयूं पंहिंजे हथ जूं ठहियल। सो ॾाढो इहो सिलसिलो सुठो रहियो। उतां जॾहिं छॾियो त पोइ सिलसिलो बि ख़तमु थी वियो, पर फ़ोटोज़ मूंखे मूं वटि उन्हनि शयुनि जा इलाही आहिनि, त मां सोचां थी थोरा थोरा करे तव्हां सां उहे शेयर कंदी रहां। सो इहे सभु जेके आहिनि पुराणा फ़ोटो आहिनि, इहे सभु शयूं सेल थियल आहिनि, पर तव्हां उन में मुंहिंजी महिनत ॾिसिजो त केतिरी थियल आहे। ही की चेन्स आहिनि जेके मूं ठाहिया, सेल कया, हॉट सेल हूंदी हुई ऐं तमामु घणा इहे पसंदि कया वेंदा हुआ। ऐं तव्हां हिननि में ॾिसंदो आहिनि, इहे सभु हथ जा ठहियल, टोटल कमु हथ जो सुई धागे जो आहे। हिननि में तव्हांखे बटण नज़र ईंदा इस्तेमालु थियल, मोती नज़र ईंदा मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा, ऐं हिन में जेके अखियूं जेके विगली आइज़ मूव कंदियूं आहिनि उहे तव्हांखे ॾिसण में ईंदियूं। हीअ इंतिहाई मुहबत सां महिनत सां मुंहिंजो ठाहियल कमु आहे, ऐं हमेशह जेतिरा मां किचन्स एग्ज़िबिशन जे लाइ ठाहींदी हुअमि उहे तक़रीबन सेल थी वेंदा हुआ, कोई 1-2 बचंदा, घटि बचंदा। ऐं हिननि में ॾिसो सितारा लॻियल आहिनि, सिल्वर ऐं गोल्डन सितारा यूज़ थियल आहिनि। त ईअं डिफरेंट शयुनि में तव्हांखे इहे वैरायटी नज़र ईंदी। ऐं मुंहिंजे पेज जो नालो बि तव्हांखे नज़र ईंदो, क्रिएटिव हैंड्स बाय NW। इहो फेसबुक ते मुंहिंजो पेज आहे, जिते मां अच्छा ही मिनियन्स ते मूंखे वधि में वधि महिनत लॻी, ॾुखे में ॾुखिया हिन महिल ताईं मुंहिंजा इहे मिनियन्स हुआ, ऐं मां अॻी सेल बि इन्हनि जी कई हुई। हीअ आहिनि बबुश्का डॉल्स, रशियन डॉल्स, हिननि जी बि ॾाढी सुठी सेल थींदी मुंहिंजी, ऐं ॾाढी मुहबत ऐं महिनत सां मां ठाहिया। ऐं हीअ सभु जो सभु सेल थियल आहिनि, फ़ोटोज़ पुराणा आहिनि, हिन में नओं कुझु बि न आहे। ऐं मुंहिंजो जेको फेसबुक जो पेज आहे उहो मुंहिंजो बिज़नेस पेज हुयो, अञा ताईं पेज त आहे, पर मां शयूं ठाहे सेल नथी कयां, त इन करे उन ते तव्हांखे अहिड़ियूं पोस्टूं जेके आहिनि घटि मिलंदियूं। ऐं ॿी ॻाल्हि इहा त स्कूल में एग्ज़िबिशन हणण जे करे मां ॿाराणियूं शयूं घणियूं ठाहींदी हुअमि, ऐं जेके एग्ज़िबिशन घर में लॻंदियूं उन में वरी वॾनि वारियूं शयूं बि, घर जो सामान, वॾियूं सवड़ियूं, बेबी क्विल्ट सेट्स, इहे रखंदी हुअमि। हे मुंहिंजा ॾाढा पसंदीदा हुया, कुमियूं, टर्टल्स ऐं हीअ रेबिट्स बेइंतहा पसंदीदा। अॻियां तव्हां जेके ॾिसंदव पिक्चर्स उहे आहिनि पेंसिल टॉप्स, छो त ॿारनि जे करे सस्तियूं शयूं बि रखणियूं हूंदियूं हुयूं, ऐं का जेका उन्हनि जी पहुच में हुजे, जेको वठी बि सघनि ऐं ख़ुशि बि थियनि उनखे वठी, तंहिंजे करे मां 50 रुपीज़ खां वठी 500 ताईं मुंहिंजी स्कूल जे उन एग्ज़िबिशन में क़ीमत हूंदी हुई शयुनि जी। मूंखे ज़रूरु ॿुधाइजो त तव्हांखे ही मुंहिंजी हथ जूं शयूं, मुंहिंजी क्रिएशन कीअं लॻी। ॿिए व्लॉग ताईं मूंखे इजाज़त ॾियो, वरी इंशाल्लाह नए व्लॉग में मिलंदासीं। अल्लाह भाई।